हेलो जी, राम राम जी सभी नै। कैसे होंगे? ठीक ठाक होंगे सभी। एक और प्यारे से नए ब्लॉग में। तो ब्लॉग कर दिया था भाई 7:30 बजे, तो 7:30 बजे ब्लॉग कर दिया था भाई। आज करनी थी मन्नै छात की साफ सफाई। छात की साफ सफाई करनी है, बहुत ज़्यादा कचरा फैला हुआ है छात पे। तो भाई सभी को नमस्कार। तो भाई मैं तो अपने ऊपर आ गया थो, ऊपर आके अपना स्टैंड भी ठीक हो गया भाई मेरा। देखो, देखो पूरी तरह छात गंदी हो रही है, छात बहुत तरह से गंदी हो रही है भाई। तो भाई देखो मेरा स्टैंड भी कल दिखाऊंगा आपने, स्टैंड भी देखो कति सही सलामत हो गया है कल की तरह से। परसों घणे दिन हो गए थे टूटे, कल इसको ठीक कराया है। तो भाई कैसे, बनी रहना हमारी यूट्यूब फैमिली। तो देखो मैं अब अपना भीतर जाके अपना काम दिखाता हूँ आपने, तो क्या क्या काम करना है मुझे, तो मैं आपसे पहला से बता दूँ हूँ। तो भाई उसने तो देखे पर लत्ते लुत्ते तारूंगा, लत्ते लत्ते तार तूर के पहला चसाया मन्नै बल्ब। तो भाई काम स्टार्ट तो अभी होएगा, तो काम मैं आपने एक बार सबने मैं बता दूँ हूँ। तो भाई फिर तब तक मन्नै अपना करके काम तो मैं हो गए थो जल्दी जल्दी। तो भाई तो मैं खड़े खड़े हाथ पाँव दुखने लग गए थे। तो बाय बाय सभी को, मिलते हैं थोड़ी सी वार में। तो भाई थोड़ी सी वार में मिलते हैं। तो भाई इतने हो जाएगा हमारा काम स्टार्ट। तो बाय बाय सभी को। तो भाई इतने में आ गई थी ठेका धोरै जाण की बारी। फिर भाई ठेका धोरै जाके फिर अपने पहले तो तारे कट्टे कुट्टे, फिर कट्टे कुट्टे तार के फिर तारे गुदड़ गादड़। भाई अपने जितने भी ठेके पे सारे सामान धरे थे ना, ये सारे तार दिए ही मन्नै। तो ठेका पै तै जितने भी सामान थे ना, भी सारे तार तूर के नीचे धर दिए भाई मन्नै। तो नीचे रख रखा के तो मन्नै जल्दी जल्दी से अपना सामान तारा, वे भी सारे सामान रख दिए थे खाट का ऊपर। तो खाट के ऊपर रख दिया था अपना सामान। तो भाई मन्नै अपना तो काम सफाई तो करने लग गए थो। फिर भाई ठेका की तो रह रही है बस थोड़ी बहुत साफ सफाई करनी। इसको ऊपर झाड़ू काढ दूंगा भाई, सारा काम बिखरा पड़ा है मेरा। तो भाई बहुत ज़्यादा काम पड़ा है आज मेरा। छत का व्यू आएगा, छत का मतलब छत का भी। तो भाई मैं आपसे पहला बता नहीं सकता, छत के आएगा पता नहीं। तो भाई जिसा जितना ब्लॉग आए उतना आप देख लेना, ठीक है भाई। तो भाई तब तक मैंने अपना तार लिया था सामान, सामान सुमान तार के फिर अपने लगे थो झाड़ू पोछी करण। तो भाई आप बहुत दिना के बाद पता नहीं क्या दिन में मैंने अपने छात की साफ सफाई करी थी, एक दिन दिवाली पे करी थी, जब करी थी जब। तो भाई इतने में मैंने ठा ली थी मांजन। तो इतने में मांजन मुंजन ठा के फिर का मांजन लागे तो मारण ठेका पर से। पहले तो भाई ठेके पर करी झाड़ू पोछी ठेके पर तै। तो भाई ठेका पर झाड़ू झूड़ू काढ के फिर भाई मन्नै ठेके पर तै झाड़ू झूड़ू दी थी काढ, क्योंकि यो रेत रात मिनरा जम रहा है। तो भाई मन्नै फिर तारी गैल गैल भीत के भी, भीत के बहुत ज़्यादा जाल लाग रहा था भाई, बहुत सारे जाल लाग रहे थे। तो भाई बारिश का भी मौसम हो रहा था साथ साथ में भाई, मतलब काफ़ी जल्दी जल्दी साफ सफाई कर दी हूँ मैं, काफ़ी वार हो जाएगी ना। तो भाई तो टाइम तो लग जाता है साफ सफाई करने में। तो भाई मतलब तो तारा भीत के जाले, झाड़ू तो काढ दी थी, फिर काढ के फिर जल्दी जल्दी मन्नै अपना करके और फिर भाई मन्नै जाले तो तार दिए थे भीत के। हम तो भाई सभी कमेंट सेक्शन में ऐसे बताना थम कैसे तारा करो जाला। तो हम तो तारते हैं मांजन से। तो अब सभी आप नू बताना थम कैसे करते हो भाई, जाला तारते हो घर में, कौन कौन तारते हो, तो सभी बताना भाई। हमने तो दिवाली पे तारे थे, दिवाली ते पहला दिन भी तारे थे भाई। तो भाई मन्नै तो लिए तार हैं, ऊपर ऊपर की साफ सफाई रह रही है बहुत ज़्यादा करनी। तो मैंने तो भाई कुछ भी काम नहीं किया मैंने तो। तो भाई आप नू बताया करो अकेले कैसे काम कर लेते हो, कैसे करते हो। तो भाई हमारा घर का काम है, हम तो अब जी चाहे जब कर लेते हैं, तो किसी की कोई काम करवाने नहीं आएगा भाई। अब अपना काम तो अपने खुद ही करते हैं। तो जब भाई अपने, तो भाई इतने में हो गई थी मेरी ठेका उघाड़ने की बारी। फिर भाई ठेका उघाड़ के फिर देख्या तो मन्नै, ओहो, इनमें तो कसूते गेहूं भरे हैं भाई। गेहूं तो गल गए, जो कर हम लत्ते धोते हैं कि लत्ता की पछाड़ जावे है, ये भीग जावे है ठेका। तो भाई ठेका तो भीग जावे है। तो फिर देख्या तो मन्नै थोड़ा बहुत हाथ तै खचोड़ा, हाथ से काढ़ की मैं जल्दी जल्दी हाथ तै खुरच दी हूँ। तो भी है घणा नीचे तो मेरा हाथ जाएगा नहीं, तो भाई आधा तो नीचे टपका है कम कम। तो भाई मेरे से तो होया नहीं, तो भाई मन्ने ला के तसला, तो मन्ने खोल दी थी भाई, मन्ने इतने में लगा के तसला तो खोल दी थी मन्ने, मन्ने तसला लगा के। और जब भाई मैं गेहूँ काढ़ण बैठ जाऊँ हूँ, फिर मैं गेहूँ काढ़ण बैठ गयो तो तसला में, फिर भाई तसला बार बार मन्ने जल्दी तो काढ़्या भी मन्ने, तब तक जल्दी जल्दी मन्ने जल्दी जल्दी काढ़ ल्यूँ हूँ, तो काम ख़त्म होगा भी नहीं भाई, जल्दी जल्दी में काम ख़त्म हो जाएगा। अपना काम करेंगे ना जल्दी जल्दी काम, जल्दी जल्दी अपना काम करेंगे, जब भाई जाके वो होएगा भाई, जल्दी जल्दी काम हो जाएगा। तो भाई मन्ने अपने कुछ तो तसले में काढ़्या और कुछ भाई कट्टे में काढ़्या भाई। कट्टे में भी मशीन अड़ रही थी भाई, ढब से नहीं बैठने पाए थे, भीड़ की जगह थी, इसलिए भीड़ की जगह हो गई थी। तो भाई मन्ने अपना हटा के मशीन, तो भाई पहला तो मशीन हटा के ने फिर कर दी थी भाई मन्ने जल्दी जल्दी स्टार्टिंग, तो कट्टा बछाण की, कट्टे पर बछा के, और जब मन्ने अपना काढ़्या था भाई मन्ने अपना, तो भाई थोड़ा सा इग्नोर कर दिया करो, कहाँ भी करें वहाँ भी बाइक, बुलेट, ट्रैक्टर सब आ जाते हैं। तो भाई पहला तो मशीन हटा की, और जब बैठ गयो था मैं गेहूँ काढ़ण, तो भाई मन्ने पहला तो काढ़े अपने गेहूँ, फिर गेहूँ काट के तसले में, पहला तो तसले में घाल दिए थे कुछ, बाकी जो थे ना तसले के, वे घाल दिए थे तसले में, रहने दिए थे कट्टा बछा के ने। और जब अपना यो काम कर दिया था भाई मन्ने, तो भाई अपना तो बैठण की जगह थी नहीं भाई, कहाँ बैठूँ कहाँ नहीं बैठूँ। तो भाई मन्ने जल्दी जल्दी काढ़ की अपना खोल्या, तो भाई कट्टा भी भर गया था इतनी देर में ही। तो भाई कट्टा तो भर गया था, फिर मन्ने घालण की बारी आ गई थी तसले में। मन्ने जल्दी जल्दी तसले में और घाल दूँ हूँ, तो ज़्यादा वो नहीं होगा। तो भाई मन्ने अपना जल्दी जल्दी में अपना करया काम स्टार्ट। तो भाई मन्ने अपना जल्दी, तो भाई काढ़ने लाग था भाई तो मैं गेहूँ, तो इतने में भर गया था मेरा कट्टा। तो कट्टा भर के मन्ने दोनों ओर के मुँह भींच की, जब अपना घाल दिया था तसले में, मन्ने तसला में घाल दी हूँ। तो भाई कोट पहरे पहरे भी लग गई थी गर्मी। तो भाई कि नू बता दो भाई, काम करते करते तो भी गर्मी लग जावे। तो देखो भाई धुंध भी पड़ी थी और फिर भी अपना काम लाग रहे थे करण भाई। मम्मी नीचे रोटी बनाने लग रही थी, हम ऊपर काम करने लग रहे थे। भाई पापा उड़ै जा रहा था प्लाट में, तो प्लाट का तो मैं व्लॉग बना के नहीं लाया क्योंकि भाई थोड़ी थोड़ी बूंद आवे थी, इसलिए मैं माफ़ी चाहता हूँ आपसे, ठीक है भाई। तो भाई मैंने जल्दी जल्दी अपना काम ख़त्म तो किया नहीं, तभी दोबारा बारी आ गई थी। तो फिर दोबारा बारी तो आवे है भाई। तो भाई आप सभी बताना कौन कौन अपने घर में काम करता है भाई, कौन कौन। तो भाई बालक बच्चे तो इतने तो काम करते नहीं भाई, हम तो अपना काम करते ही हैं। तो भाई कोई गलती है तो माफ़ भी कर देना, अब नहीं गलती है तो भी माफ़ कर देना भाई मुझे, ठीक है। तो भाई तब तक मैंने अपना घाल दिया था तसले में सारा। फिर मेरे दिमाग में आई, मेरे दिमाग में आ गई, मैंने सोचूं मैं ठेका ने घेर जी उठा के। तो भाई पहला तो मैं ठेका धोरै पूछ की, यो थोड़ा हला हुलू की, मैं जब यो मले इसने हला हला के और जब इसने धरती में घेर दिए, तो भाई धरती में तो पड़या भी नहीं। तो भाई फिर नहीं पड़या, मेरे तो सांस चढ़ गए भाई मन्ने। फिर भाई मैं आगे तो मैं ऊपर चढ़ गयो, तो भाई मैं ठेका धोरै कूण में हला के ने, और फिर मैंने जल्दी जल्दी अपना करया, फिर मैं ले फिर उघाड़ दूँ हूँ ना मैं। फिर मैं तो पड़या तो कोनी भाई, मरता यो। फिर भाई मैं तो पड़या तो कोनी। फिर मैं नीचे तै भी भर गया था ठाडा। तो भाई कुछ नीचे से लिकड़ गया था, कुछ ऊपर तै काढ़ना चाहूँ थो, ऊपर तै तो भाई मैं तो कढ़या कोनी। तो मैं ऊपर तै काढ़तो तो मैं सारो गंदो हो जातो। तो भाई ठेका में बहुत ज़्यादा गैर माच रही थी, तो भाई मैंने तो खचा तो कोनी। तो अभी थोड़ी सी हेल्प की ज़रूरत थी, यो ठेका नीचे पड़ जावे। तो भाई आखिर में हार मान की, तो मैंने नहीं पड़े यो तो भाई। तो आखिर में हार मार की, सॉरी, हार नहीं, हिम्मत मार की तो नहीं पड़या। तो इतने में माच गई थी मेरे खुजली सर में। तो भाई मैं फेर चले गया ठेका धोरै। मैं इनका तो इसमें गेर कर छोड़ दूंगा भाई, मैं इसको चाहे कुछ हो जाओ, इसका तो मैं गेर के छोड़ूंगा। तो इतने में मैंने तो ऊपर तो मैं मैच का चढ़ का तो कुछ होगा नहीं, ले मैं मैच का चढ़ का नहीं हो जाएगा, नहीं होया भाई मैच का चढ़ का कुछ भी। फिर मैं तब तक मैं ढक्कन खोल की थोड़ा सा कोण में धक्का धक्का की उरे लेके ना आ गया था भाई। इतने में ठेका, तो भाई इतने में ठेका आ गया था, मैं बड़ गया था कोण में। मैं कोण में बड़ की ना, इब का तो मैं ठेका पड़े जागा है भगवान, इब के ठेके ने पटक दिए। तो भाई भगवान ने थोड़ी सी शक्ति दी मुझे। तो भाई इतने में पड़ कोण में जाकी और कोण में बड़बड़ा की ना, और जब अपना वो ढक्कन बंद करती और जब पलटा दिया था भाई ठेका, ठेका पलटाने की आ गई थी बारी। तो भाई मैं जल्दी जल्दी ठेका पटकाया, धरती में गेरने लग गया था मैं ठेका को। इसमें मूधा गेर की न जब इसको मैं करूँगा भाई मैं, तो भाई फिर मैंने मूधा तो मैं कदे चार्जर ना टूट जावे, तो भाई मैंने पटका दिया था इतना ठेका भी। तो भाई ठेका तो पटका ही दिया था मैंने। तो भाई ठेका तो खोल के ना, मैं ठेका तो नू तो ना हो, पर दुख दाख सुख पाके, दुख पाके जितना भी मुझसे होया उतना ही मैंने अपना काम किया भाई मैंने, ठीक है भाई। तो इतने में अपना काम भी किया। तो भाई मैंने जल्दी जल्दी अपना करके काम, तो भाई पड़ गया था इतने में ठेका, ठेका तो पड़ पड़ा के हो गया था नचीत। तो भाई ठेका तो मैं ले पाछे तो उठा के नहीं कति ऊपर ठा दूंगा। तो भाई मैं तो होया कोनी फिर भी। तो भाई इतनी तो हिम्मत भी लगा ली। फिर मैं बैठ गया तो गेहूँ काटण। तो भाई घणा बड़ा ब्लॉग हो जाए, मैंने आपकी इतना तो मिल जितना होया उतना तो मैंने दिखा दिया। फिर देखो भाई मेरे लत्ता की हालत आपने मैं दिखाऊंगा। देखो भाई इतने में पलटा दिया ठेका, ठेका पलटा की भी मैंने आ गई थी तब तक बाहर काटने की बारी। फिर जल्दी जल्दी मैंने बाहर भी काटा भाई ठेका, बार बार ठेका बाहर काट के अपना कर की काम हो जाओ हाथ जोड़ के राम, बोलो जय श्री श्याम। तो भाई मैंने अपना भगवान का नाम लेके और ठा दिया था मैं ठेका। ठेका भी झाड़ पूछना है भाई, बहुत गंदा जाल जूल नरे लाग रहे हैं क्या। तो भाई आप भी बता देना इतना काम कैसे किया कैसे नहीं किया। तो भाई लत्ता की भी हालत माच गई थी बहुत बुरी वाली। तो भाई आपने मैं देख लेना आप भी भाई सभी, हाथ देखो कैसे हो गए कैसे नहीं हुए। देखो मेरा हाथ की हालत, हाथ की हालत देखो, अन्य कपड़ा की देखो भाई, और हाथ की देखो, और पाछे से देखो भाई, और सर पे भी देख रहा था पड़ गया नहीं, पता नहीं। तो मैं ठेका तो मैंने करके ना, और मैं गेहूँ सारे कन धोऊंगा और धो धा की जब करूँगा भाई। देखो भाई कितना बुरा हाल हो रहा है, देखो सांग खंडा पड़ा है, बहुत ही हद तो ज़्यादा सांग खंडा पड़ा है मेरा। तो कोई हेल्प करवाने तो है नहीं, कोई बात नहीं, हम तो अपने आप जैसा होगा उसा कर देंगे भाई, ठीक है। घर के तो करने लगे थे काम, बस मैंने तो ठेका की हेल्प करवानी थी, तो कुछ नहीं, अपना काम हो जाएगा। तो हम हेल्प की ज़रूरत भी नहीं थी, तो मैंने अकेले ने कर दिया काम। तो सॉरी, हेल्प की कोई ज़रूरत नहीं थी, कदे होएगी जब बता देंगे भाई, ठीक है। और मैंने लत्ता की बुरी हाल हो गई थी भाई, बुरा हाल, कति हाथ देखो मेरा। फिर भाई जल्दी जल्दी मैंने अपना गेहूँ टप में पड़े हैं, देखो ये गेहूँ है टप में पड़े हैं मेरे। तो ठीक है भाई, तो मिलता हूँ आपने थोड़ी सी वार में, और तब तक लिए बाय बाय। ठीक है भाई, ये गेहूँ देखो कितना बुरा हाल, मोटे मोटे डले बन रहे हैं, मोटे मोटे डले। तो बाय बाय। भाई जल्दी जल्दी अपना काम लग गया, तो मैं ठेका का झाड़ झूड़ पूछण ते बन जल्दी जल्दी अपनी स्पीड बढ़ा दी। तो भाई मैं जल्दी जल्दी अपना झाड़, जल्दी जल्दी करके अपना काम, तो भाई ठेका पे लाग गया तो मैं झाड़ पूछण। तो भाई ठेके पर झाड़ पूछ के ना अपना कर दिया था काम स्टार्ट। तो भाई इतने में हो गई थी मेरी गेहूँ की घालण की, तसले में घालण की बारी। तो गेहूँ तसले में घालण की बारी हो गई भाई मेरी। तो ठीक है भाई, तो मैंने अपना पहला तो अपना हाथ भी, ये मोटे मोटे डले बने हैं, आप देख सकते हो। तो भाई मैंने अपना तो पहला तो किया मैंने अपना जल्दी जल्दी में अपना स्टार्टिंग पे। तो भाई मैंने अपना तसले में लागे तो घालण, तसले में लागे तो मैं घालण, तसले में घाल दूँ, नचीत कर दूँ अपना घाल घूल की। तो भाई इतने में अपना मैंने जल्दी जल्दी हाथ चला के मैंने तसला भरना शुरू कर दिया। मैंने तसला भर जागा, इसने मैं धो दूंगा फिर। फिर मैंने जल्दी जल्दी तो भाई मैंने चला के ना, फिर मैं जल्दी जल्दी धो दूंगा इसने स्पीड बढ़ा के ना। तो भाई पाछे सी अपने लाग गया था, अपना कोट काट काढ दिया था, मन्ने लागी थी गर्मी, गर्मी लागण लागी थी भाई मन्ने। तो भाई गर्मी तो लग गई है, तो भाई किसी हालत में गर्मी लगन लग जाती है भाई, ठीक है। गर्मी तो लग गई है भाई सबने, ए टू जेड गर्मी सभी ने लगती है भाई। तो भाई मन्ने तो अपना तो तसला तो भर गया था मेरा ठाडा, ठाडा तो तसला भर चुका था मेरा। तो भाई जितना भी और सके मैं उतना घाल के आपसे जितना बनेगा उतना दिखाऊंगा आपसे भाई। कोई गलती है तो माफ़ी दे देना, तो ठीक है भाई, कोई गलती हो तो माफ़ भी कर देना भाई। तो भाई मैंने अपने फिर अपना हाथ झाड़ पूछ पाछ की, और अपना हाथ जो पूछ की ना, और जब अपना काम मैं फिर इब आऊँगा, फिर मैं कदे मौसम बारिश आ जावे या गेहूँ नू के नू खंडे हो जावे, मैं आप इतने में धो दिए थे मैंने गेहूँ। तो भाई अपने गेहूँ धो दिए थे, नचीत कर दिए थे, धो धा के ने, धो धा के गेहूँ नचीत कर दिए थे भाई मैंने। नचीत तो के कर दिए थे, तो काफ़ी वार लग गई धोने में। गेहूँ धो धा के जब पीसेंगे भाई, जब भैंस का दलिया बनेगा, बहुत ही भुंडा हो रहा था गेहूँ, बहुत भुंडा, तो काफ़ी बहुत भुंडा हाल माच रहा था भाई, ठीक है भाई। फिर मैंने हाथ तै घाल्या, हाथ तै के पहला तो तसले तै, पहला टोकरी तै उसमें घाल्या छालनी तै, छालनी तै नहीं घालण पाया भाई, फिर छालनी तै घालण नहीं पाया, फिर भाई मैंने हाथ तै घालना शुरू कर दिया, ठीक है भाई। फिर मैंने जल्दी जल्दी करया काम, फिर मैंने इनके दोनों कूणा पकड़ के, और दोनों कूणा पकड़ के ना, जब मैं थोड़ा सा नीचे कर दूँ भाई कैमरा ने, जब तो इन दोनों कूणा पकड़ के, हमें दोनों कूणा पकड़ के ना जब इसने डालिए, फिर भाई पानी भी सूधा कर दिया था, फिर भी पानी नहीं लिकड़या, ठीक है, फिर भी पानी नहीं लिकड़न पाया मैं। फिर मैंने दोनों कूणा पकड़या, कूणा पकड़ के ना जब थे तसले में मारया भाई मैंने देखा, तसले में धर दिया था गेहूँ। तो भाई तसले में धर धरा के तो भाई मेरा काम फटाफट हो जाएगा। तो भाई मैंने कर दिया था अपना नचीत। तो तब तक आ गई थी मेरी गेहूँ धरने की बारी। तो ठीक है भाई, बाय बाय। धो दिया था भाई, धो धा के ना आड़े रख दिया था मैंने। तो भाई आड़े रख रखा के ना फिर मैंने तसला ठा के ना तो काफ़ी मैंने आड़े गेर दिया था। तो गेहूँ इसको ऊपर में बछा के और एक ऊपर घाल के ना इसमें लाग गया था हाथ डालण। तो हाथ हूथ डाल के ना जब इनको मैं एक सार करने लगे था, एक सार करेंगे ना जब वे जाके सूखेंगे, इतने सूखेंगे नहीं। तो भाई मौसम भी बहुत ख़राब हो रहा है, बहुत ही हद तै ज़्यादा मौसम, क्योंकि फुहार आने लग गई थी भाई, फुहार आने लग गई थी, इसलिए मैंने हाथ तो काढ दिया था इसमें के, मैंने हाथ तो काढ दूँ सारे के, जब जाकर के तब वो होगा। तो ठीक है भाई, फिर मैं जल्दी जल्दी हाथ काढ के और हाथ हूथ झड़का झड़को के ना, मैंने हाथ हूथ झड़का के और जल्दी जल्दी अपना काम ने समटा ले, काम नू नहीं समटेगा। फिर जल्दी जल्दी अपना ही करे स्टार्टिंग, फिर स्टार्टिंग तो करके ना, तो ठीक है भाई, स्टार्टिंग तक करके और जब मैंने अपना कर दिया था काम स्टार्ट, तो भाई, तो मैंने अपना हाथ झाड़ पूछ के ना अपना करना था कूड़ा। तो भाई भीतर का गेहूँ साफ करने थे, भीतर ते सारा सब कट्टा कुट्टा में घालने थे भाई मैंने। तो भाई मैं कट्टा कुट्टा में घाल लूँगा और जब जाकर कितना 1-1:30 बजे जाकर नहाए जाको भाई, फिर मन्ने भूख भी लग रही थी, खाना भी ना खाया था। फिर भाई मैंने तब तक जल्दी जल्दी अपना होकर ना कोडा कोडा, फिर तब तक मैं जल्दी जल्दी आ गया था। मैं मनु तो होगा नहीं, फिर मैं काफ़ी जल्दी जल्दी हड़ा आ गई ना, और जब कर दूँ हूँ, ठीक है, बाय। ना तो मैं आ गया था। फिर पहला तो मैंने अपना कट्टा कुट्टा डबोया, फिर कट्टा कुट्टा डबो के ना, फिर मैं जल्दी जल्दी हाथ भी चलाया था। फिर जल्दी जल्दी हाथ चला के ना, तो मैं जल्दी जल्दी पानी पूनी खंडा की, तो मैं इतने में रेस बढ़ा दी थी मैंने। फिर धरती में से गेहूँ गेहूँ चुगे भाई, गेहूँ चुग कर ना, फिर तसले में घाल की पानी, और जब अपना ने जल्दी जल्दी निचोड़े भी, निचोड़ की जब ये करया था भाई मैंने, तो मैंने तसला में तो काढ़ कूढ़ की, और जब भाई इसने मैं जल्दी जल्दी निचोड़ दियो हूँ इसने कट्टे ने, फिर जल्दी जल्दी हाथ चलाया, स्पीड भी बढ़ाई, फिर स्पीड बढ़ा की ना, फिर तब तक मैं, फिर मैं घाल दिया था इसमें बाल्टी में, जो थोड़ा बहुत गेहूँ है ये हट जाएंगे और पानी नीचे खंड जाएगा। ठीक है भाई, बाय बाय। अपना चला के ना बंद करके, और फिर आ गई थी मांजन काढ़ने की बारी। जितने भी गेहूँ खंड रहे थे, इनने मैं भाई हाथ तै हटा, मांजन तो हटाने लग गयो भाई मैं। तो भाई मांजन तो हटाया भी, सारे पानी पानी लकड़ जाएगा। तो भाई अब पाइप भी ठाडी भर गई थी, लकड़न नहीं पाया था पानी। तो भाई थोड़ा थोड़ा पानी लकड़ने लग रहा था। तो भाई मैंने जितना भी पानी था वो सारा खंडा दिया था, मटके का भी और बाल्टी का भी, और पानी पानी आने से सारे गेहूँ ने वे ने एक और ने सारे ने कर दियो हूँ, सारे के बिखर रहे हैं। तो भी सारे के बिखर जावे हैं ये, तो काफ़ी हालत हो जावे, खूब ख़राब हो जावे हालत। तो भाई तब तक मैं जल्दी जल्दी अपना हाथ चला के ने मांजन भी काढ़ दी थी सारे के, मिले इन मांजन मुंजन काढ़ के, और जब इन नाड़े का हटा दूंगा तो भाई फिर ये गेहूँ तो वही उड़े ने कर दिए थे एक ओर ने, तो भाई एक ओर ने भी कर दिए थे। तो भाई सारे ये चिड़िया चाड़िया चुग लेंगे इन पाछे सी और सूख जाएंगे तो भाई अड़े का सारे कट जाएंगे ये। तो ठीक है भाई, पर अड़े का तो जल्दी जल्दी तो हो गया था। तो भाई फिर मैंने जल्दी जल्दी अड़े का करके और भाई मैंने अपना मांजन काढ़ के सारे का, मांजन मुंजन तो सारे का काढ़ दी थी। फिर काढ़ने के बाद जल्दी जल्दी मैंने सोचा, मैंने जल्दी जल्दी इसने काम ख़त्म करके ना, अब भीतर का काम भी करना है भाई। भीतर का काम करेंगे जब भी जगह की तब वो होगा। तो भाई फिर मैं आ गया था बाल्टी धोवण। तो भाई मैंने जल्दी जल्दी अपना बाल्टी धोवण चले गयो। फिर मैं जल्दी जल्दी सारी बाल्टी धोई, चलाई भी भाई मैंने जल्दी जल्दी। फिर भाई मैंने अपना करके ने बाल्टी भी धोण की बारी आ गई थी। मैंने बहुत मुंडी हो रही है, बाल्टी ने धो दियूँ हूँ। तो बाल्टी धोऊंगा ना जब गंदा गंदा पानी हट जाएगा भाई। फिर मैंने टप टुप भी धो दिया था, सारे धो धा के नचीत कर दिए थे भाई, सारा सब के नचीत कर दिया था भाई, सारा का सारा। तो भाई ठीक है, तो फिर अड़े का टप टुप धो धा की, बाल्टी बुल्टी धो धा की रख दिए थे भाई। ये बाथरूम धोरे धर दिए थे, ये ठाकन है, मैंने न धर धरा की न धर दी हूँ दोनों ने, तो ये पड़े मुंडे नहीं लागेंगे। ये पड़े मुंडे लागेंगे ना, तो जब जाकर के मैं वो होगा भुंडा भाई, बहुत भुंडा हाल दिखा। कोई मेहमान आवे तो बहुत भुंडा हाल दिखा है। तो इसलिए मैंने ये आज साफ सफाई करी थी भाई, आज सारे का साफ सफाई करके और जमा बना करके ने, और जब अपना काम कम ख़त्म करया था भाई मैंने, भाई फिर अपने फिर भी मांजन मार दी थी, थोड़ा बहुत पानी खंड जावे, यो सूखा का नहीं फिर भी। तो भाई तब तक मिलता हूँ थोड़ी सी वार में, तो बाय बाय। तो भाई इब आ गई थी मेरी भीतर की बारी, फिर मैं भीतर आ गई ना, फिर मैं भीतर आके फिर मैंने कर दी थी ईंट हटाने की बारी। फिर मैं जल्दी जल्दी मैंने ईंट हटा दी हूँ, ईंट आट हटा के ना जल्दी जल्दी अड़े का काम ख़त्म करूँ। तो भाई ईंट तो हटा ही दी थी अड़े का, झाड़ू झूड़ू काढ़नी है अड़े का, झाड़ू काढ़ूंगा जब भाई अड़े का जाकर ना अड़े का साफ सफाई होवेगी। तो भाई साफ सफाई करनी ज़रूरी है, तो साफ सफाई नहीं करेंगे तो किस लिए, क्या हाल हो जाएगा रूम का, नू बताओ, घर का क्या हाल हो जाएगा जब हम साफ सफाई नहीं करेंगे जब। तो भाई मैंने जल्दी जल्दी हड़े का भी झाड़ू काढ़ी, हड़े का झाड़ू झूड़ू काढ़ के ना मैंने भीत का भी मांजन मार दी हूँ। भीत का भी जाड़ा जोड़ा बहुत लग रहा था भाई, भीत का भी जाड़ा जोड़ा तारे सारे का। तो भाई अड़े का तो झाड़ू दी थी काढ़ मैंने, झाड़ू झूड़ू तो काढ दी थी भाई मन्ने अड़े के जल्दी जल्दी में। फिर भाई काफ़ी वार हो गई थी, 9:30, 8:30 हो चुके थे भाई, 8:30। तो भाई फिर अड़े का सारे का कूड़ा काढना बहुत वार लग जा है, बहुत वार। तो पता नहीं कितनी मिनट लग जाती है कूड़ा काढने में। तो भाई ठीक है, तो फिर तब तक मन्ने आ गई थी बारी मेरी ईंट जचावण की बारी। तो मन्ने ईंट जचा दी हूँ अड़े का, इतने एक कोण में तो ईंट लगा दी हूँ, ईंट जच जावेगी इतने। झाड़ पूछ के मांजण करके ने जब ईंट रख दी थी भाई मन्ने। सारे का तो मन्ने ईंट काढी, ईंट जचाई भी, और सारे का मैं कदे फिर कूड़ा ना खंड जावे, कूड़ा का धोरे ईंट झाड़ झूड़ की फिर लागे थे मैं रखण। ये जो मेज है, ये मेरे धोरे मेज है, तो इनका भी ठाकण है और इनकी भी अड़े का साफ सफाई करूँगा। अड़े ने भी अटा उटू का सब सारे का बंदोबस्त करूँगा भाई मैं। बहुत बहुत सुथरा लगेगा, बहुत सुथरा। तो भाई आप अपना घर में सब बताना कमेंट करके, कौन कौन अपने घर में साफ सफाई करता है, कौन नहीं करता भाई, ठीक है। और कोई गलती हो तो माफ़ भी कर देना भाई, ठीक है, कोई गलती हो तो माफ़ भी कर देना। तो ईंट ऐंट तो जच का नचीत हो चुकी थी। तो भाई ईंट ऐंट तो जच का नचीत होगी थी भाई मेरी। तो भाई मन्ने फिर, तो भाई तब तक पे मन्ने अपना आ गई थी मेज धोरे का आण की बारी। फिर भाई पहला तो अपनी टोकरी टाकरी हटाई, अड़े का सामान हटाया, सामान सामान हटा के ना मैंने अड़े का भी सामान हटा के अड़े का भी साफ सफाई कर दी हूँ। सारे का साफ सफाई करनी है तो करनी है भाई, तो ठीक है, तो साफ सफाई तो करनी है तो करनी है। तो भाई सभी कमेंट भी कर दिया करो, लाइक भी कर दिया करो, सभी सब्सक्राइब भी कर दिया करो साथ साथ चैनल ने, ठीक है भाई। तो भाई अपनी मेज भी हटा दी अड़े का, मेज मूज हटा के एक कॉर्नर रख दी थी। ये पल्ली पुल्ली भी ठाके सारे कट्टे कुट्टे सारे का हटा के, तो ये भी हटा दिए थे पर मैंने जल्दी जल्दी ये भी हटा दिए थे भाई चूल्हा। ये बाकी थी बारी चूल्हा हटाने की बारी। तो भाई जल्दी जल्दी चूल्हा भी हटाया, चूल्हा हटाने लग गए जब चूल्हा फूट गया भाई मेरे धोरे थोड़ा सा। बहुत बुरा हाल हो जाता है छत का, बहुत बुरा हाल। तो भाई मैंने चूल्हा भी, अड़े का भी सारे का झाड़ू झूड़ू काढी मैं, कदे रे, कदे लत्ता का ना लग जावे, कदे लत्ता का ना लग जावे। तो भाई फिर ठाया मैंने चूल्हा, फिर ठाया भाई मैंने चूल्हा। चूल्हा ठाने के बाद ठान लगे जब थोड़ा सा फूट गया यो, मैं चोखा घणा तो ना फूट्या, थोड़ा ही फूट्या है अभी, बहुत थोड़ा सा। तो भाई जल्दी जल्दी सभी कमेंट कर दो, जल्दी जल्दी, ठीक है भाई, जल्दी जल्दी कमेंट कर दो। फिर भाई मैंने करया, अड़े का भी कर दी थी भाई, तब तक आ गई थी खाट हटाने की बारी। मैंने तब तक खाट भी हटा दी हूँ। खाट हटा के ना, तो भाई खाट तो अड़े का सारा सामान हटा के, और जब मैंने मांजन मुंजन खूब मारी, मैं खूब मारी मन मांजनी का भाई खाट का, मैं इस तरह मारूंगा तो टूट जाएगी मांजन। तो भाई खाट ने पहला कर ली टेढ़ी, तो भाई मैं खाट ने टेढ़ी लागी करण, मैं कदे पड़ ना जावा, कदे पड़ कर टूट जावा खाट, तो हमारे खाट तीन ना है। तो भाई अड़े का भी ऊपर का भी जो हम लोटते हैं ना खाट के ऊपर, अड़े का भी झाड़ पूछ दी भी सारे का मांजन मुंजन मार के, या भी साफ सफाई कर दी थी भी खाट की भी। तो भाई खाट की भी साफ सफाई करनी ज़रूरी है। तो सारे का टेढ़ी मेढ़ी करके जब सारे का झाड़ पूछ की और जब या भी रख दी थी ठाकन है, तो भाई काम तो भाई बहुत ज़्यादा हो जाता, काम बहुत ज़्यादा तो ज़्यादा हो ही जावा है भाई, ठीक है, बहुत ज़्यादा काम तो हो जावा है तो हो ही जा है। तो भाई फिर काम करने के लिए नहीं बस की होता। तो भाई तब तक आ गई थी बारी मेरी रसोई में, काम तो मैं सुलझाया था अड़े का भी सारे का, फिर आ गई थी रसोई की बारी। फिर मैं जल्दी जल्दी रसोई की भी साफ सफाई करी, मैं रसोई में भी कर दी हूँ थोड़ी बहुत। तो ये सामान सुमान तक कदे हटाऊँगा जब करूँगा की भी साफ सफाई ढंग से है। इसका भी रसोई का भी व्लॉग लेके आऊँगा भाई एक दिन में। तो तब तक फिर मैंने अड़े का कट्टे कुट्टे हटा उठू के मैं फिर जब कट्टे हटा के जब सारे को मैंने झाड़ू झूड़ू मारी, झाड़ू झूड़ू मार के ना भाई फिर सारे का सही है। जब झाड़ू लागे मारण, मैं साफ सफाई देखनी ज़रूरी है, काम खंडा ज़रूरी कोनी है भाई, काम तो फिर भी होता रहेगा, साफ सफाई करनी ज़रूरी होती है। तो भाई मैंने जल्दी जल्दी अपना तो अपना फिर मैं कर ली थी नहाण की भी तैयारी, मैं जल्दी काम कुम खत्म करके ना और जल्दी सी मैं नहा ल्यूँ। फिर मैं नहा न्हू के ना रोटी राटी खाइए। इतने बज गए थे 12, 12 बज चुके थे। ठीक है भाई, आप मैं दिखा दूँ मैं कैसा है कैसा नहीं लगा। तो भाई, आप देख सकते हो, सारा सामान समून जचा दिया हमने, सारा सामान जचा के रेडी कर दिया मैंने। तो भाई, कूड़ा काढ दिया। कैसा लगा मैं लुक, तो बताना। ठीक है भाई। तो भाई, देख लो। कुछ रसोई में भी कर दिया है सारे रसोई में भी देखो। मैं रसोई में भी दिखाऊं मैं। देखो, यो रसोई का देखो, रसोई का देखो भाई, रसोई में भी कर दिया सारे का साफ सफाई। तो भाई, डर सा तो कोनी भीतर भी, जिस कमरे की हुई, उस ढाला नहीं कहीं। तो भाई, उरे के भी सारे का सामर दिया, आड़े का भी झाड़ पूछ के, आड़े का भी सारे का सामर दिया भाई। सारी छात ठीक है। बाहर की ना आड़े का सामर सुमर का। तो भाई, अब जाएंगे नहाने के लिए। अब फिर मैं टाइम हो गया भाई 12 का, तो 12 बज चुके हैं, तो बाय बाय। बजे लगे तो मैं देख लो। तो भाई, नहा धोऊंगा, 7:30 बजे लगे, तो 11 बजे फिलहाल नहाऊंगा, धोऊंगा, ठीक से खाऊंगा। तो भाई, इतने में आराम करूंगा। आ गई थी मेरी, बाय बाय। ताता पानी तो होगी, मम्मी ने कर दिया ताता पानी। अपना अपना काम, पापा ताता पानी तो भाई मम्मी ने कर दिया। दो रोटी तो एक तो मैं ले आयो, आग बलने लग रही है। एक ले आई। तो ये ठा से ले आए हैं मेरे पापा प्लाट में थे। तो इब आ गई थी भाई मेरी बाल्टी में घालण की बारी, ताता पानी। तो भाई, जिस जिसने नहाना है वो आ जाओ, सभी के सभी नहा लीजिए। सभी ताता पानी है भाई, सभी के सभी नहा लीजिए, ठीक है। तो भाई, फिर मैं जल्दी जल्दी तो अपने थोड़ी सी आग बाल की ना, फिर अपना कर दिया था ताता पानी। तो मैं बाल्टी रखी ना, लागे तो मैं ताता पानी घालण, ताता पानी लागे तो मैं घालण भाई। ताता पानी तो हो ही रहा था, इसा ताता ताता हो रहा था, देही सेक ली भाई, ठीक है। फिर भाई, ताता पानी घाल दिया था, मैं नू का नू रख दिया था मैं चूल्हे पे, मैं अपने आप घाल लेगी मम्मी और अपने आप पे कर लेगी ताता पानी। तो भाई, मैं फिर जो भी था वो अपना काम भी लुक, अपना लुक दिखा दिया है काम का। तो अभी ये डेली का लुक है हमारा, सॉरी लुक नहीं, काम का डेली का रूटीन है हमारा ये। तो भाई, आप भी सभी बताना तो कैसा लगा काम, कैसा नहीं लगा, तो ज़रूर से ज़रूर कमेंट करके बताना भी, ठीक है। फिर मैं जल्दी जल्दी मैं चले गए नहाने के लिए। तो ठीक है भाई, तो फिर आगे तो मैं नहा धो के ना, फिर नहा धो के इतने में आ चुको तो भाई मैं फिर नहा की, फिर तेल त्याल लगाया भाई, मैं तेल त्याल लगा की, और जब मैं लगा की तेल ना सर पे, और जब मैं अपना बाल बूल लागे तो बावण भाई, तो भाई इतने में 12:30 हो चुके थे। तो भाई 12:30 हो जावा हैं, तो नहाते नहाते ना नहाने में तो कुछ वार नहीं लगी भाई। मैंने अपना फिर बाल बाया छोटा छोटा, छोटा छोटा बाल ही, इतना बड़ा बड़ा बाल नहीं है मेरा। तो भाई इतने में काफ़ी नहा धो की हो गयो तो तैयार। मैंने जर्सी जुर्सी तो पहरी भी नहीं भाई, मैं जर्सी पहरूं, जर्सी इतने लकाड़ूंगा मैं, इतने तो भूख लग जा, इतने तो मैं मर जाऊँ भूखो। तो भाई ठीक है, तो बाय बाय, मैं मिलता हूँ थोड़ी सी वार में। तो टाटा, मैं हो गया नहा कर तैयारी, मैं इब चलेंगे रोटी खाने के लिए। तो भाई जिसने भी रोटी खानी है खा लीजिए, इतने भाई ठीक है, जिसने भी रोटी खानी है खा लीजिए, गर्मा गर्म, गर्मा गर्म खा लो भाई। इतने में आगे तो मैं रोटी राटी लेके ना, तो भाई ठंडी रोटी तो भावे तो कोन्या, के करा, खानी पड़े है। दूध है, दाल है और रोटी है भाई। आ जाओ, जिसने भी भाई ने भी, भाण भाइयां ने भी खानी है, वे सभी आ जाओ। और सभी कमेंट सेक्शन, कमेंट भी कर दिया करो भाई, और लाइक भी कर दिया करो, चैनल को सब्सक्राइब भी कर दिया करो साथ साथ में, ठीक है भाई। जल्दी जल्दी बने रहा करो हमारे चैनल पे। तो भाई ठीक है, तो भाई मैं मिलता हूँ थोड़ी सी वार में, तब तक लिए बाय बाय, मैं इतना रोटी खा लूँ। तक आ गई थी भाई लत्ते धोने की बारी। फिर भाई मैंने धो दिए थे लत्ते भी। फिर भाई मशीन में का मैं काढण लग गया तो मेरे मारा करंट। तो भाई इतने में थोड़ा सा करंट लगा, फिर मैंने अपना मशीन बंद करके ना, और जब मैं हाथ लग गयो काढण अपने लत्ते, तो भाई मशीन में तो रोटी राटी खा का आयो, इतने मशीन लगा दी थी। तो भाई इब आ गई थी लत्ता की बारी। तो भाई आपने मैं दिखाऊंगा भी लत्ते भी, आप भी देख लेना भाई, थोड़ा से लत्ते हैं, इतने ज़्यादा तो लत्ते हैं नहीं, जो बहुत ज़्यादा लत्ते हैं तो कम ही लत्ते हैं भाई। काम कुम साफ सफाई सारी तो कर दी मैंने। तो भाई इब आ गई थी लत्ता की बारी, मैंने मशीन में काढ दिए थे सारे लत्ते, ठीक है भाई। फिर मैंने रगड़ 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 के ना, फिर जब अपने लत्ते काढे, मशीन में का अच्छा सा सर्फ गेर के ना, जब लत्ते धोया करूँ भाई मैं, इतना थोड़ा सा सर्फ पड़े जब मन्ने ज्ञान नहीं आता भाई। तो भाई सारे कढ़ गए थे मशीन में ते लत्ते। चलो भाई लत्ते निचोड़ने के लिए, ठीक है भाई, जर्सी जर्सी रह रही थी, ये सारे कढ़ गए। मैं और तो कुछ भी ना रह रहा, ये तीन चीज रह रही हैं, इन्हें काढ़ काढ़ की जल्दी जल्दी करके और जब अपना काम खत्म करिए, ठीक है भाई, और जब अपना काम खत्म करिए तो जल्दी जल्दी अपना मशीन में ते भी काढ़ के सारे लत्ते लुत्ते काढ़ के और जब मैं और आगे तो मैं लत्ते निचोड़ने के लिए, फिर तब तक मैं आए लत्ता निचोड़ने के लिए, फिर मैंने जल्दी जल्दी में लत्ते भी निचोड़े, निचोड़ के ना लत्ते भाई, जल्दी जल्दी लत्ते भी निचोड़ के, मतलब निचोड़ के रख दूंगा, जल्दी जल्दी सूख जावेंगे, ये घाम चले जाओगा भाई इतना, फिर घाम भी चले जावे है, तो फिर भाई लत्ते नहीं सूखण पावे भाई, ठीक है, फिर लत्ते भी ना सूखण पावे भाई, ठीक है। जल्दी जल्दी फिर जल्दी जल्दी फिर अपने लत्ते भी निचोड़े, लत्ते लुत्ते निचोड़ के फिर मैंने अपना काम भी खत्म करया, फिर ठीक है। फिर तब तक एक और ने ठुड्डी लाग रही थी चालण, टप भी लाग रही थी भरण भाई, टप टुप भी भर जाएगा। और जब ये सारे लत्ते नुचड़ जावेंगे, तो भाई सारे लत्ते तो गए नुचड़, तो तब तक आ जाती है भाई लत्ते सुखावन में बारी। भाई लत्ते लुत्ते फिर सारे का मन टप टुप पानी खंडा दिया था भाई, टप का पानी खंडा की फिर आ गया तो मशीन धोरै। फिर मशीन धोरै आने के लिए फिर तब तक मैं डालने लग गया था लत्ते। फिर मशीन में तो भाई अपने जो मैंने निचोड़ के लाया था लत्ता, इनको मैं डाल के और जब अच्छी सी तरह सी, और जब इनको मैं सुखाऊंगा लत्ता ने मशीन में, तो भाई ऊपर से पटकूँ हूँ, कदे मशीन करंट नहीं मार देगा, तो भाई एक बार तो डर लग जावे भाई सभी ने, ठीक है। तो भाई खटका खुटका बंद तो कर दिया था मैंने, सारे लत्ते तो नुचड़ गए थे इसमें। तो भाई मैं जल्दी जल्दी मशीन चला दी बंद करके, ना कदे ना घूमे। तो भाई पता नहीं क्या थोड़े से लत्ते हैं, ना कदे ना चाले। तो भाई फिर भी चलाई मैंने, जितनी भी कोशिश हुई उतनी करी भाई मैंने, कर करा के उतनी कोशिश करी भाई मैंने। तो भाई ठीक है, तो भाई लत्ते तो मेरे चाल गई थी मशीन भी, लत्ते सूखण की बारी। फिर तब तक लिए बाय बाय, फिर मिलता हूँ थोड़ी सी वार के लिए मैं। तो भाई डेली का रूटीन है, शाम का, सुबह शाम का, डेली का, ये दोनों काम चीज़ का है व्लॉग। तो भाई नू मत समझना ये कल का व्लॉग है, ये आज का ही व्लॉग है। तो भाई ठीक है, बाय बाय। ठीक है भाई, बाय बाय सभी को। इतने में हो गए थे लत्ते सूख कर तैयारी। फिर मैंने भाई मशीन में ते लत्ते काढ़े, फिर मशीन में ते लत्ते लुत्ते काढ़ के हो गए थे, सूख गए थे, क्योंकि ये बिलकनी पर सुखाने थे भाई मैंने। बाल्टी में था पानी, फिर मैंने अपने हाथ में ले लिए भाई मैंने काफ़ी, मैंने एक एक करके ना जब सुखा दूँ मैं अपने हाथ में लेकर, बार बार चक्कर काटना पड़ा है। फिर चलो भाई मैं चले गया तो बिलकनी धोरै, ठीक है भाई, मैं बिलकनी धोरै चले गया ना, और सारे तो लत्ते लागे सुखाण। तो भाई कई दिन में धूप लिकड़ी है, बहुत दिन में धूप, तो पता नहीं क्या दिन में धूप लिकड़ी है भाई, सर्दी, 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 तो भाई धुंध धुंध पड़ती है। तो भाई जब सूखण नहीं पावे लत्ते सर्दी का में, जब इतना सूख जाएंगे लत्ते, धूप लिकड़ रही है थोड़ा बहुत, तो सूख सका के नसीत हो जाओगे, ठीक है भाई। तो भाई इतने में मेरे धो गए थे लत्ते भी, लत्ते लुत्ते धो धा के हो गए थे मेरे नचीत। काफ़ी देर हो चुकी थी भाई मन्ने भी, ठीक है। तो मैं मिलता हूँ आपने थोड़ी सी वार में, तब तक लिए बाय बाय। मेरे सूख के हो गए लत्ते तैयारी, लत्ते तो की तैयारी तो होए है भाई सभी ने। तो भाई सभी बताना कैसा लगा कैसा नहीं लगा। तो बाय बाय। तो भाई आपने मेरी वीडियो देख ली होगी, कैसी लगी कैसी नहीं लगी। मैंने तो लत्ते लुत्ते धो धा की, आप देख सकते हो, आपने मैं दिखा दी हूँ लत्ते। तो देखो भाई ये लत्ते हैं मेरे तीन चार जोड़ी, कुछ ये मेरे सूखण लाग रहे उरे ने, और कुछ ये कोट है, ये उरे जींस सूखे हैं भाई। तो ये तीन जोड़ी मेरे लत्ते हैं, तो ये सूखण लाग रहे हैं। तो भाई स्टैंड करवा दिया ठीक मैंने, तो इसकी टांग टूट रही थी, खड़ा नहीं हो पा रहा था ना। अब ये दांव सही से ठीक हो चुका है भाई, इसकी टांग भी जुप गई। तो भाई ठीक है, तो आप सभी के सभी देख लेना, ये सारा काम कर दिए, कपड़े कुपड़े सारे धो धा के नचीत कर दिए हैं भाई। लो भाई, चाय पी लो। तो मैं मिलता हूँ थोड़ी सी वार में, 4:30 हो। बाय बाय। देखते हैं कितने टाइम हो गया, मुझे देखा नहीं। तो टाइम हो गया अभी 4 बज कर है 11 मिनट। तो आ जाओ भाई, ले चाय पी लो। तो भाई मैं जब को साफ सफाई कर लग रही तो ईब चाय मिली है जबकि। तो भाई देखो यो जो लुक है, कति सारे कर रही सफाई, ठीक है, आपने देखी गई होगी। देखो आप दबसर देख लो भाई, देखो खाट भी झाड़ पूछ दी मैंने और सारा कर दिया काम, ठीक है भाई। देख सकते हो बेशक सारा कमरा संगवा दिया, लत्ते धो दिए और भाई चाय भी लाग रहा पीवण। तो पापा ने बना दी थी तो ना चाय। तो ठीक है भाई, तो मिलता हूँ आपने थोड़ी सी वार में, तब तक लिए बाय बाय। बाय भाई सभी को बाय। तो भाई राम राम जी सभी ने, जय श्री श्याम। तो भाई एक और प्यारे से छोटे से व्लॉग में, तो भाई आपने देख ली होगी मेरी वीडियो, तो कैसी लगी, तो कैसी नहीं लगी, तो आप सभी बता देना कमेंट सेक्शन में करके, ठीक है भाई। जहाँ भी आपने गलती लगे वहाँ से आप बता सकते हो भाई, और सभी कमेंट किया करो साथ साथ में, ठीक है भाई। जल्दी जल्दी कमेंट करके आप नू बताया करो आप कहाँ कहाँ से देख रहे हो, कहाँ कहाँ से हमारी वीडियो जा रही है, और सभी लाइक और सब्सक्राइब करते रहा करो। देखो भाई, सब्सक्राइब ना घटाया मत करो, और सब्सक्राइब ना कर दिया करो, प्लीज़ सब्सक्राइब कर दिया करो, सब्सक्राइब, ठीक है। तो भाई आपने गुड नाइट, तो मिलते हैं अगले, तब तक लिए बाय बाय। तो भाई गुड नाइट सभी को। तो भाई 9 बज चुके हैं, 9 बज के 26 मिनट हो चुकी है। तो भाई मैं आज हार गयो, तो भाई मैं अपना काम कुम करके ही लोटूंगा। तो जितना मेरा व्लॉग बना है उतना देख लेना आप सभी के सभी, ठीक है भाई। और सभी लाइक और सब्सक्राइब साथ साथ में करते रहा करो। धन्यवाद, बाय।